अस्सलाम वालेकुम एवरीवन। जी असां क्लास हली रहियो आहे बेसिक इंग्लिश ग्रामर, जंहिंमें असां पार्ट्स ऑफ स्पीच जो इंटरजेक्शन टॉपिक ते डिस्कस करे रहिया आहियूं, जंहिंमें हर्फ निदा चयो वेंदो आहे। सिंधी में हर्फ निदा चइबो आहे ऐं इंग्लिश में इंटरजेक्शन। एक्सप्रेसिव वर्ड्स माना तव्हांजी दिलि मां जेके आहूं निकिरंदियूं आहिनि या अचानक का आवाज़ निकिरे उनखे चइबो आहे हर्फ निदा कंजक्शन। ठीकु आहे। हाणे उहो छा आहे, इट इज़ वर्ड आर फ्रेज़ दैट एक्सप्रेस अ स्ट्रॉन्ग फीलिंग आर इमोशन। तव्हांजी फीलिंग्स हुजनि, इमोशन्स हुजनि, इज़हार अहिड़ा हुजनि जेके अचानक अची वञनि, ॾुख गम दर्द अची वञनि, उनजा आवाज़ जेके निकिरंदा आहिनि उहे असांजे साम्हूं आहिनि हर्फ निदा में हूंदा आहिनि, कंजक्शन में हूंदा आहिनि। ठीकु आहे। हाणे हिन में असां एग्जाम्पल आहे आउच। को कोको लॻी वञे, को कंडो लॻी वञे, को अचानक धकु लॻी वञे, का रड़ लॻी वञे, आउच। इंग्लिश में चइबी आहे आउच। वाओ, अचानक वाओ, ख़ुशी का ख़बर थी, वाओ ग्रेट। हेल्प, हाणे काथे का मजबूर माण्हू बीठो आहे, छा चवंदो, हेल्प हेल्प मी हेलो हेल्प मी। रड़ियूं कबियूं अहिड़े तरीक़े सां हेल्प चइबो आहे। बल्कि को वञे तो अचानक को तव्हां कंहिं ॾिसो था सर्किल, हे हाय हे हेलो, अहिड़े तरीक़े सां दिलि मां निकिरंदड़ सॾ या आह, दिलि मां जेका सॾ निकिरे, आह निकिरे, अचानक आवाज़ निकिरनि, उनखे छा चइबो आहे, ख़ुशी हुजे, उहा अरमान हुजे, गम हुजे, अजब वारी शइ हुजे, उन्हनि खे छा चवंदा आहियूं, हर्फ निदा चवंदा आहियूं। ऐं उनजा मिसाल कहिड़ा आहिनि, अफ़सोस हुजे, अफ़सोस चाचो कांडेरो मरी वियो, अबाड़े चाचो कांडेरो मरी वियो, ईअं वाह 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 वाह, एॾो होशियारु थी वियो आहे, वाह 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 वाह, अड़े एॾो धकु लॻो, अबोल। माना इहे जेके आहूं आहिनि, अदाऊं आहिनि, इन्हनि खे छा चवंदा आहियूं असां, हर्फ निदा चवंदा आहियूं। अबोल, अबाड़े, घोड़ाड़े, माना इन्हनि क़िस्मनि जे निशाननि खे असां छा चवंदा आहियूं, हर्फ निदा चवंदा आहियूं। ठीकु आहे। वधीक जेके तव्हांखे हिन टॉपिक सां को सवाल आहे, तव्हां कमेंट करे सघो था, असां कोशिशि कंदासीं तव्हांखे जवाबु ॾियण जी। जेके तव्हां असांजे पेज मोटिवेशनल स्किल्स बाय सूफी ते नवां आहियो, उनखे सब्सक्राइब कयो त जीअं तव्हां वधि खां वधि असांजा लेक्चर पहुची सघनि। थैंक्स फॉर वॉचिंग। रिमेंबर अस।